संदीप है, अरे किमे चाह पाणी का जुगाड़ सै के नहीं? ओ सास ना मास ना भाई, कोई कोनी बोलता। हाँ बाबू, ल्याऊं सूं। इसने भी कदे खून पी के धर रखा है, कदे चा अर कदे पाणी री, इन्ने के काम पूरे ना होते। एक जोटा होए बैठे ना, चाय घुटती कोनी। आच्छा जुलम हो रहा भाई, दुनिया ने घर बसा रखे, म्हारा तळा तळा। आगी के, हो गया तेरा टेम? तो सवेरे पहले लिकड़ ले, घर घर हो ले, न्यू कोनी चाय घूंट प्या दे। के बात है? मैं चीनी पत्ती गेले लेके जा रही थी, गैस सर पर धर ले। अरे गेले बरगा काम हो रहा है, एक जोटा कहे ना, इतनी कोई कोनी आ भीतर लिकड़ के। रुक्के मार लेंदा, बारा कोनी कोई। तो रुक्के मार लिए और के लठ मारूं? बहू सै घर में। डट जाई बे, सांस भी ले ले। डट लिया मैं तो, सही डाट रख्या हूँ। हाँ। ए रंजीता। तेरी तो सुनाई खूब कर लेगी। के बात सै, क्यों डांटण लाग रही है? ए बेबे, डांटदी कोन्या। इन्हें को डाणा हो गया बैठे ने, माड़ी चा की घूंट दे देंदी तेरे बाबू ने। फिर मेरा ही बिसर बैठा है, थारे हाथ पां टूट रहे थे, तम आके बणा दो ए। ये हम तो घेर में जा रही थी सासू बहू, काम करके आए डांगर ढोरां का, तू बैठी है नहीं थी भीतर। फिर बैठी थी तो मन्ने बैठी रहण दिया करो ने। कोई ना माँ, मैं बना दूंगी चाय। तू क्यां तै बना देगी, सारे काम तेरे लिख रखे हैं के? ना, मेरे लिख रखे हैं, मेरे पे करवा ले तो बे। काम तो करना पड़ेगा बेबे, और फालतू बोले तो किमे बात ना बने। समझ फालतू तो तू बोलण लाग रही है। क्या बोलण लाग रही हूँ? दिख्या? क्या बोली हूँ मैं तने? अरे के जुल्म हो रहा है? गाम का मुखिया माणस हूँ, क्यों बेइज्जती करण लाग रहे हो? मैं तो तने के मना कहण लाग रही, जिसी बहू ल्याया था ना, उसी सेवा करवा ले। जब तू न्यू कह था मेरी बहू बरगी संस्कार आली बहू है कोन्या। पी ले चा। हाँ, बहुआं ने तो प्या दी है, तेरी कसर रह रही है। मने तो सारी उम्र होगी भुगतदी ने तेरे ती, इब ये भी भुगतां, ल्याया था। तेरे लोग ना तू ए भुगतेगी, हम क्यां खातर भुगतांगे, म्हारा के मांगे? क्यों, थारा किमे लगदा कोनी? ब्याही इसे के कारण आई होगी इस घर में, अक म्हारे बेटे ऊपर तै ली आए थे तमने। शर्म कर ले किमे यार, क्यों बेशरम हो रही है तू, आए गए घरां की तू। मेरी बात सुन ले कान खोल के, जब मेरे तै आए गए घरां की कह दी ना, तो बीच में तै पाड़ दूंगी। थोड़ी है ना सोच समझ के बोल्या करे ना, मेरी भाभी आली ना पां पाधर का पाड़ दूंगी, सै तो मेरे छोरे की बहू तू। मैं न्यू कहूँ, मेरा हाथ लगाने की गलती ना कर दिए ना, बहुत कुछ करवा बैठेगी। तू लगा मेरा हाथ, मैं देखूं तने। बोले। तू आ ना, के देख। बेबे। ए, ए, बढ़िया, यो के करण लाग रहे हो? मंजीता। ए भगवान, पी ली चाह भाई। ए, कौन ना जा, देखी नहीं तू। तू बस, तू बस। मंजीता। क्या है? बेबे, माँ है अपनी। बीच में ना बोल ले, नहीं इसकी जगह है ना तेरा नंबर आ गया ना, तो आड़ की जगह आड़ नहीं पाओगे। बेबे, माँ। अरे माँ, कहता ना कि मैं बड़ी मोटी। फिर बोले है रे। तो टिक जा तू, काम ना करे, मैं कर लूंगी। तू कर, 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 कर। माँ। यार ना काटते के। मेरी भाभी आली परे हो जाइए, ना तो फोड़ दूंगी सिर तेरा। पड़ी पे, ये ना काटा जा। बेबे। ये ना कौन काटता? ए, तू हट। ए, मर जा। फिर कहेगी, मेरे घर फिर। कोनी कहूँ। ना, कोनी कहूँ। ना बेटी, कोनी कहूँ। ये पीछे कोनी कहूँ। जा, आज का पाछा है ना, मेरे घर कह दी कि मैं कह दी है ना, तो जाना है, इससे भी बुरा हाल कर। ना, कोनी कहूँ। ना। माँ। देखी ने सपोर्टर गैल और इसी है। माँ, खड़ी हो ने। माँ, या तो बेहूदी है, क्यों बोल्या करे इसके गेल? न्यू कह्या करे ने, के तो बुरा आ जा अर के जाम जा, भुगतना पड़या करे। तो मन्ने किस तक मैं कही थी बेटी, चा की ए तो कही थी। और मारण का कुण सा मतलब है बता? और वो तेरा बाबू कड़ा मर गया, पिटवा के जांदा रहा मन्ने, उसे के कारण तो पिटी हूँ मैं, उसका फोड़ूंगी भोभरा मैं, उसे कारण तो मेरी मार पिटाई हुई। माँ, छोड़ ना बाबू की बातां ने, अर मैं बना दूंगी चा। अर इब ना बोलिए उसके गेल। मन्ने क्या ना बोलना सुसरी गेल, मैं लिकड़ जांगी आड़े तै, हांड जांगी इस घर में एकली ए। कित जाओगी? के बात है? क्यों तौबा मुंह करे बैठी है? थारे आण की बाट देखूं थी, तम आगे ने, इब मैं जाऊं म्हारे घर ने। हैं? तै चली जाएगी तो मेरे पे के रह जाएगा? सब किमे रहा, थारी माँ रही, बाबू रहा, भाई भाभी रही, और के चाहिए? अरे के बात होगी? ये 5-4 दिन पहला तो आई थी, अरे फेर घर ने चली जाएंगी, के बात होगी? आई ना तो मन्ने 5-4 दिन होए हैं, पर तेरी माँ बसण तो कोना देती। देखिए, किसा हाथ मार मार लीला बना रख्या है, यो हाल करवाण खातर ब्याह के लेके आए थे। के बात होगी तो फिर? किमे उल्टी बोली होगी माँ ती तू? बात या होगी कि तम भी नू चाहो हो कि मैं इनके धोरै पिटी जाऊं अर उरै पड़ी रहूं। ना श्याणा, मेरे बस की बात ना है। तो बावली हो ली के? अपनी बहू ने कौन पीट के राजी है? थारी माँ पीट के राजी है। चाला हो गया भाई। वा तो मन्नै देख के राजी ए कोना। 5-6 महीने ब्याह ने होए हैं, जिस दिन तै ब्याह है ना, टाइम है, टाइम है, सुख शांति के दिन तो लिकड़े ही कोनी। फिर सुख शांति राख लियो, मैं चली जाऊंगी थारे घर तै। मैं आया पहले खूब सुख शांति थी ने, तो इब भी रह जाओगी। थम भी नुए चाहो कि इस घर ने छोड़ के चली जाऊं। ना स्याणी, इस तरां बात करे, तेरे बिना के रह सकूं मैं? Our new कहा करें, लुगाई तो घर की लक्ष्मी हो, तै रूस के चली गई तो मेरी लक्ष्मी रूस जाएगी। घणी बात ना मारो, मन्नै पिटोड़ी ने देख के भी तमने कती रहम कोनी आया, तो मेरे बिना ना रह सकते। अरे रहम की के बात सै, जो माँ सै मेरी वा, पूछ लूंगा क्यां तै मारी है। फिर माँ सै तेरी तो उसने जवाब कोनी ले सकते उस पे कि मेरी बहू कै हाथ ना लगाया कर, कह कोनी सकते उसने। इब्बे चला जाऊंगा, ठा जेळी कट मेली कर दूं, कर दूं उसका काम है। फिर दुनिया तमाशे देखेगी यार। कि मैं लड़ाई करण की कोनी कही तो मन्नै। नहीं, काम पर आया हूँ कि मैं चाह ने, पाणी ने, और ले अर बोला माँ के धोरै जा। चाह में के पार पड़े है, काम तो तन्नै सिकंजी पीण आळे कर राखे हैं, ल्याऊं बणा के? एक तो नीची आवाज में बात कर, बहू सै तू इस घर की, छोरी कोन्या, और करूंगा माँ तै बात। मन्नै मार के गेर दे ने, दाग देकर फिर बात कर लियो, उल्टी कोना हूँ मरे पाछे। अरे महारानी करूंगा, बस लेण दे कुकरे। तो फिर करो। इब्बे ताता तोड़ा हो जाऊं, दिखा दूं लोगां ने तमाशा। तो मन्नै फिर म्हारा घर न जाण दूं, बात करो जब कर लियो, मेरे तो कोई दिक्कत कोना। उड़े न रह जांदी फिर, तेरे बाबू ने कह देंदी कि बाबू मेरा तो ब्याह ही ना करे, मैं तो आड़े रहूंगी। फिर क्यां ने आड़ा आणा पड़े, क्यां ने उड़े जाणा पड़े रे? ब्याह नू पिटण खातर करवाया जावे है के? जब नुए करवाया जाए है तो मन्नै जरूरत ना थी ब्याह की। भाई, पहले माँ धोरै जाऊँ, फेर करूँगा तेरे तै बात। इस घर में कदे भी देख लो, यो एक काम रहना है। सुख तै है ना, 2 मिनट कोन लिकड़े। अपनी माँ ने समझा ले। अरे माँ ने के समझाऊं? बूढ़ी लुगाई सै वा तो, तू समझ जा। सिर पे क्यां खातर चढ़ता आवे है तो? मैं इनको जान तै मार दूंगा, मैं बता दी है। इतनी चर्चा ना करा, बता दी हूँ। मन्नै तो मार ए देगा, या चीज तो मन्नै भी दिखे, खामखा बाट देखूं, देखे आके मेरी मेर लेगा है, मैं तो पर घर जाऊंगी। हद कर राखी जमा। जाऊं सूं माँ धोरै और समझा दूंगा, फालतू बात करे ना, झोला धर दे ठा के ने, बता दी सै। टांडो भी मेरे ऊपर हो, थारे घर में भी मैं ही रहूं। ना, तेरी माँ के लोग पे टांडूंगा रे। मेरी माँ का लोग तो सुणा ए कोना, तमने बता ए दिया होगा जिस दिन भी उसके स्यामी बोल गई। इसकी अच्छी सी जुबान ना बंद कर ले, मैं करूँ ना माँ तै बात, कै बार कहूँ। मेरी तो जबान बंद है, थारे घर क्यां डांट लिए पर। माँ। हाँ भाई। क्यों लोगां ने तमाशा दिखाओ? क्यों इस घर का नाश ठा रख्या है? नुन्ना वा रोण लग रही है, नुन्ना तू भूंडा मुंह कर रही है। किमे बात सै बात बता दो माँ। सही कहा बेटा, माँ बाप बुढ़ापा में भूंडा लाग्या ही करे, जब लालत आली आ जा। माँ, तू किसी बात करे है? मन्ने तू भूंडी लागेगी के? माँ है तू मेरी। तन्ने भूंडी को लागूं बेटा, तेरी बहू ने लागूं हूँ। बात के गेल मार देवा मेरा पट दे ही, के मेरा इतना भी हक कोनी घर में अक ले चाह पाणी की तो कह दूं बेटी चाह बणा दे। छोटली बहू अर मैं घेर में जा रहे थे, इनमें भी बात कोन थी। तेरे बाबू ने चाह की कही होगी, मन्ने उस तै रुक्का मार दिया, बोला थारे के टूट रहे, थारा के न्यू हो रहा है। माँ, और मन्ने माड़ी सी कह दी ना तो मेरे इसे भूंडे मारे उसने। तेरी या चलत्तर के सिवाय कुछ कोनी। मेरे तो कोई सी की समझ में कोनी आंदी। वा आपका हाथ दिखाण लाग रही है कि मेरा देख हाथ लाल कर दिए, तो या न्यारी रोण लाग रही है, लेकिन मेरे नू समझ में नहीं आ रही गलती किसकी है। कोनी आवै बेटा, समझ में भी कोनी आवै, और मैं तन्ने समझाणा भी कोनी चाहती, रहण दे। मेरे किमे को लाग रहा है ना, मैं तन्ने चोट दिखाऊं ना तन्ने मैं मेरे मन की बताऊं। तो इस घर में सुख शांति होगी कि नहीं? सुख शांति है, जहर की गोली ल्या दे हमने, मर जावांगे दोनों लोग लुगाई, रह जाइयो बेटा। मैं नहीं चाहती तेरा घर उजड़े। माँ। तेरा घर बसा ले बेटा, म्हारे खातर लड़ाई ना करो उस बहू के गेल। देख, तेरे ती तो मैं किमे कह नहीं सकता। अर तू कहंदी हो तो उसका सूंड बाहर ठा दूं। वा तो आगे बोई जामा कोनी। ना बेटा, हाथ जुड़वा ले, मेरे काले ना मसलाइए, या के माँ रांड घर उजाड़ रही है। तू किसी बात करे है? तेरा फर्ज कोनी हाथ जोड़ने का, तेरा फर्ज है आशीर्वाद देने का। तै तो आशीर्वाद दिया कर हमने। और तन्ने को दुख हो गया तो फिर म्हारा के फायदा जामण का? आजकल आशीर्वाद खातर तो बेटा माँ बाप के हाथ बणे ही कोनी। माँ, माँ बाप अपने बालक ने क्यों पैदा करे? कि वो बड़ा होवे और बड़ा होके म्हारी सेवा करे। तो यही दुख देवांगे ना, तो इसा जामण का कोई फायदा कोनी। बेटा, औलाद तो बढ़िया ही पैदा करे है माँ बाप, पर उनकै आ ज्या है ना ब्याही, वो माँ बाप ने देख कर राजी कोन्या हुंदी। वो न्यू चाहवे हमें दो रहां इस घर में, माँ बाप दिखने नहीं चाहिए। कोई बात कोनी माँ, इब करया उसका इलाज, वो तो बोई भी नहीं जामेगी। बना दूंगा उसने राजी। बेटा, मैं तन्ने के कहण लाग रही हूँ, तू मेरे खातर कलेश ना करे घर में, बस लेण दे ढूंढ ने। जिस तरह बसावे ना वा, अर ज्यूकर रहवे, नू रह लेण दे बेटा। माँ। मैं तो बोलण की टाल कर दूंगी उसने। क्यों कर देगी बोलण की टाल? नू करण आली घर कोनी बसावे। बसा लेगी। अर नू कहा करे, लातां का भूत बातां ते नहीं मान्या करे, जूत्यां ते मान्या करे। अरे इब देखी करा इलाज। संदीप, बेटा। संदीप, बेटा मान जा तू। ना तन्ने शर्म आवे थोड़ी बहुत, के करेगी, हैं? ये छोरा सिखा दिया, ये बहू का मारेगा। मन्ने कोनी सिखाया, यो मेरे तो बूझण गया था। तेरा पर चुप कोनी रहेगा के? मेरा बूझण गया था, मन्ने सारा बेरा है तेरा। तेरे टेटुआ जीभ तक दिए कोनी ना। स्याणा, मन्ने किमे भी कोनी कही, वो मारेगा बहू को, उसने छुटवा दे। मैं तेरा मरूंगा, समझ में आवे तेरे? दुनिया तमाशे देख ले तू। अरे तन्ने बेरा है, यो बहू का मार देगा, अरे 1 मिनट में थाने में रिपोर्ट कर देगी, कुत्ते खाने खीर, वो काम हो जाएगा। दुनिया के फैसले करां घरां घर जा जा के ने, अरे म्हारे घर का फैसला कोनी होंदा। तो उसने खुद ने बेरा था कि मेरी माँ को मारी इसने। फिर तन्ने बतानी जरूरी थी कि उन्हें सपना आवे था? मन्ने कोनी बताई। और किसने बता दी? वो पहले आग बबूला हो रहा था। आग बबूला। छुटवा दे उसने, मेरे तो वो चढ़ेगी बहू फेर दूनी। जा। फेर बेगन होगा, रहण दे, तू चुप हो जा। मेरी मान लिया कर, और छुटावे है तो छुटाणा जाए के ने, रोला नहीं होना चाहिए घर में। मन्ने कोनी, वा बहू चिढ़ेगी, मन्ने तो देख कर थम जाओ, एक बजाइयो स्याणा, हाथ जुड़वा लो। हाँ, एक बालन बालन जाणे, वो जाण कोन जाणती। करेगी नाश, देख लिया दड़ा तो। जाओ, बहू का मार लाग रहा। पानी लग गया, बढ़िया हो गया काम तो। किमे ऊपर उठ जाएंगे भी ये। चल, घर कानी चलना है। राम राम जी। राम राम। मैं तो घर कानी गया था, फिर खेत में दिखे आप। तो मैं घर आया हूँ था, के मैं आड़े रहूँ म्हारे? इतना मन्ने टाइम कोनी जी, दो मजदूर छोड़ के आया हूँ। हाँ, तो बता के काम आया था? काम तो आपने बेरा ही है, वा बड़ी बेटी ने जीना हराम कर रखा है। बात सुन ले, छोरी का हाथ लगा दिया ना, तो जीता मार दूंगा। के बात, या आग भरी रह है के? कदे आराम ते भी सुन लिया करो। सुन रखी सारी, के सुन लूं? जो बात कही सै ना, उस पर ध्यान दे ले। एक बार और समझाऊं तेरे ती, पीछे भी कही थी, छोरी कानी मारना बहुत दूर की बात सै, देख भी ना चाहिए। मेरे बाबू ने ठीक कही थी, आंखों में बळद सै, बळदां धोरै जाण का कोई फायदा कोनी। या जबान संभाल के बोल ले, किसने बोला है तू बळद है? माँ बाप का फर्ज हो है, अगर बेटा बेटी गलती करे तो उन्हें धमकावे ना। आप तो दूनी मेर और ले हो, तो घर तो उजड़ेगा यो। काल का जामोड़ा, तू मन्ने बताओगा अक घर किस तरह बसेगा और किस तरह नहीं। अपना रास्ता देख ले। बाबू, मैं तो समझाने आया था, our new सोचूं था थोड़ी बहुत कह दोगे ना, तो ये सुख शांति ते घर बस जाएगा। अरे तू जा ना आड़े ते, दिखा सै बेरा लाग गया नहीं कि सुने का होगा। अच्छी बात कोनी न्यू बेइज्जती करना। अरे तू जा। आया अड़े, नू तो भला मान तेरा ब्याह हो गया, नहीं तेरा ब्याह कौन था, डेढ़ फुटिया। शर्म, दिमाग खराब कर दिया है के नाड़े। हाँ, ये मंजीता। हाँ। के देखा इस फोन में? मेरा फोन, मैं कुछ भी देखूं, तन्ने के मतलब? ए, तू तो फोन में बड़ी बैठी है, मन्ने तो मतलब कोनी। वो हारे पे दूध लिकड़ गया सारा, खाली हो गया डेगचा। फिर मन्ने हारे पे दूध धरया था, मेरे अलावा और भी आदमी है इस घर में, उनते भी बात कर लिया कर। देख, मन्ने कई बार समझा ली है, 24 घंटे आण के मेरे सिर मत होया कर। मैं तेरे सिर कोना होंदी, घर में तो तू भी रहवे है, छोटली ने भी समझा दूंगी। बेटा, काम करया करो किमे, इन फोनां में के मन ना धरया ने। मेरे बस का तो काम करना कोनी, किसे पे होवे है तो कर ल्यो, मैं किसे ने किमे कहती ना तो मैं नू चाहूँ कि मेरे ते भी कोई किमे ना कहवे। तो तन्ने फालतू थोड़ी बोलां हां मैं, तू कह्या ना मानदी। जो तेरी माँ होंदी तो उसके सामने भी न्यूए बोला रखे तू। हाँ, मैं तो न्यूए बोलूँ हूँ। आगे बोल। हद कर दी बेबे तन्ने तो। तू तो जमाए चोटी में बैठण लागी, तेरी हलीमी करां हां तो। इसका मतलब यो कोनी म्हारा फायदा ठा तू। मैं तन्ने बहुत आराम से समझाण लाग रही हूँ। एक तो मेरे ते नीची आवाज में बात कर ले, दूसरा जिसने जो काम करे है ना, उस ते जाके कह कि दूध लिकड़े है, दूध बड़ा है, के हुआ है। नीची आवाज में बात मैं ना करूं, तू करे, मेरा घर है यो, और मन्ने ले रखी इस घर में, समझ में आई? मेरे मुंह को ताला लगाने की ना सोचा, बहुत होली सै। इब मेरी बात सुन, इस घर में ब्याही ए तू आई थी, ब्याही ए मैं आई हूँ, बराबर का हक सै। तू किम्मे को ना मांगती एकली इस घर के। तू मांगा है, तेरा बाप का ते ले आई थी। फिर तू तेरे बाप के ते लेके आई थी, मेरे बाप ते ही पूछण की जरूरत नहीं है। मन्ने तो कमा कमा का काला सर कर रखा है, हाड काले कर लिए। और हाँ, तो मैं तो बैठ के खाऊंगी। घर का पहला कोनी दिखे थी कि घर में बहू आओगी तो काम उसकी मर्जी ते करेगी और ना भी करे। बहू काम खातर ल्याई जाया करें, टाडण खातर कोनी ल्याई जाया करें। क्यों, बहू थारे नौकर लाग रही है, जो तुम कहोगे उससे बड़ काम करेंगी? क्यों, हम भी तो किसे की बहू होंगी, म्हारे भी सासू थी, हम तो कदे ना बोले न्यू। अरे तो फिर बोल पड़े, मैं कितना नाटण आई थी और मैं बोलण लाग रही, तू कौन सी मान ली तने? तू मन्ने न्यू बता दे, काम करेगी कोनी करे? ना। वो दूध ने तारेगी कोनी तारे? कोना करूं, मेरी गैल आके जित बहस करी ना, इतनी देर में वो दूध उतर जावे। तो तू फोन में बड़ी बैठी, तने काम के सै सारे दिन? मैं तो न्यूए बड़ूंगी फोन में, और किसे पे मैं होता होने वो कर लो मेरा। और सुन मेरी बात, बतेरी देर हो ली तेरी सुणती ने, के तो और मैं तो उरे चली जा, ना तो बहुत पछताओगी। के करेगी? आगा नो की चालती बनी। समझ में ना आई क्या हो रही? थाने कंट्रोल में रख ले, मैं बर्दाश्त कर रही हूँ ना, तो इसका मतलब न्यू ना सोच। मेरे तो हाथ कंट्रोल में है। हाँ, बता दी तेरे ती। बात क्या हुई थी? क्यों चिल्लाण लाग रही? सारा गाम सुणण लाग रहा, तन्ने शर्म कोनी आंदी? तेरी माँ बोलण लग रही है, कोनी दिखती? माँ तो बोल रही है। न्यू चिल्लाओ भाई, या न्यू चिल्लाओ है, वो दूध बळ गया सारा, न्यू कहूं थी, दूध ने संभाल ले। फिर मन्ने दूध देना है के? मेरे ते क्या खातर कहण लाग रही है? अरे बेशक चुप हो जाई बे। मैं कहूं, मेरा हाथ मत लगाया कर, एक तेरी माँ, एक तू। आता नहीं मत। बस है, रहण दे छोरा। संदीप, जा कमीण लाग जाएगी। ये समझेगी कि नहीं? हैं? सुन, माँ, मेरी बात सुन। देखिए, बहू को मारना है छोरा। तो मरना क्या कही और क्या लेकिन गई है? मन्ने क्या कही है? कर दिया। जा तो। अरे ना। ना, आज इसका काम करे दूं। वो माने कोनी है। इसका करना करा काम। ये तो मार दे कती, दो भी कोना मानू रे, तो तेरे घर में रहूं कोनी मैं। बस यही साथ थे माँ बेटा, यही दिन दिखाना था के? तो क्या कही हमारा इसका? और क्या करेगी इससे? फालतू पिटवा दी तने मैं धोरे खड़ी होके। बस यही साथ थे के माँ बेटा, है क्यों बिघन कर रहे हो? शर्म कोनी आंदी तमने? ये बिघन इनने ना करे, इब मैं करके दिखाऊंगी। और इब करे फोन, इब बुलाऊंगी मेरे बाप ने। एक और नंबर ले। इससे बात तो डरूं था, और यो ये काम करवा दिया तमने। बाबू, डरना डरना में तो घर का नाश हो लिया। घर का नाश ही होगा जब आड़े पंचायती बैठेंगे। बैठण दे पंचायती, दुनिया का बैठे हैं, नू कोनी ओटी जाए इसकी। अरे दुनिया के बैठते होंगे, म्हारा कोनी बैठ्या करते। तू दबण ला रहा है बाबू। दबना पड़ेगा। तो किसने के कही है? या बहू तो कह रहा हूँ, सिंगा माटी ठारी है। अरे मन्ने इसका भी बेरा है, तेरा भी रांड है। डट जा तू, चुप हो जा। क्यों जिंदा जी मारण लाग रही है? मन्ने तो चुप करे देगा। लोग आए फैसले करे होंगे, हमारे घर का फैसला लोग करेंगे, अड़ा के ने। अड़े बैठेंगे ना पंचायती, जब ये आंगन भरया रहेगा माणसां का, और वो अड़ा के चौधरी के फार्म तो वो भरेगा। पंचायती मेरे खातर कोनी बैठे, तेरा छोरा की बहू खातर बैठेंगे, उसने भी समझा दे किमे। तो तेरा भी तो किमे लगता होगा, मेरा छोरा है, तेरी भी जिम्मेवारी बनती है किमे। तो बड़ी शिकन है या मेरे मारण बाद ले, न्यू कोनी समझांदा तू, तेरी सासू है या। तू चुप रह ले, मैं समझा समझा छक लिया, इसका बाप भी इसे की मानेगा। और तन्ने कोनी बेरा सैनी, थाने तहसीलां में लुगाइयां ही चले है, माणसां की कोई कोनी सुणता। तन्ने के बेरा कोनी, ओ किसा है चौधरी, सारी बातां बेरा होंदे सुहांदे, और फिर घर में बखेड़ा कर दो तुम। ठीक सै स्याणा, आगे तो मैं तो इस बहू ने किमे ना बोलूं और ना मेरे छोरे ने किमे कहण दूं, फिर देखूंगी इस घर में क्यूकर खुंड बाजेगा। ठीक है, मेरे ऊपर बुराई आ रही है ना यार। अरे या बात पहले सोच लेंदे किमे कोनी होवे, फिर क्या खातर है घर में बखेड़ा तो खड़ा करना, न्यू बिना नारद भी जागे। बेरा कोनी आड़े के के होगा भाई। मंजीता, ए मंजीता। राम राम साहब। क्या की राम राम? परे नै हो। परे नै हो? के बोलण लाग रहे हो? हाँ, सही बोलूं मैं। तेरे तो बातें ना करनी मैंने। बेटी, रोवो ना, माँ गई बे, इन्हें मैं आप देख लूंगा। कित चौधरी लाट साहब है, उन्हें बाहर काढ। चौधरी साहब, शांति। शांति सूं मैं, जो कही सै वो कर ले, जो तेरा शेर सै ना, उन्हें बाहर काढ। वो शेर मेरा कोनी, तेरा भी सै, ठीक सै। एक बात बता, या छोरी बिना दर्दां की सै के? तम ल्यो, जब इसके मार के हाथ जोड़ दो। तो चौधरी साहब, म्हारी भी सुणोगे, थारी छोरी सुणोगे? इन्हें फोन पर धरती बता दी, रुआए सुन के आगे बबूला हो के आड़ाएगी। अच्छा, या झूठ बोल रहा है? तो हमें झूठ बोलांगे? तू झूठा है एक नंबर का, रहने दे। सही कहो जी, हमें सारी सच्चाई यही बोले है कि। तन्ने देखी थी के उरे गेर का हाड़ तोड़े जबे। सारा परिवार एक बड़े और या एकली एक बड़े। सही कहो जी, कह लाग रही, हम साचे हो और थारी बेटी साची। आड़े सारा कुणबा झूठा है। बेटी, कित सै वो? चौधरी साहब, बाबू। बड्डे स्याणे हो। उसने बुला दे एक बार, बस। वो आ जाएगा, उरे आ जाएगा। हाँ, ओ लाट साहब, क्या है? चौधरी साहब। उन्होंने ना। न्यू रे। बाबू, तू मन्ने धमकांदा रहे। तो? या तो गलती है इस घर की। हाँ, या ही गलती है। तन्ने शर्म कोनी आंदी जी, जो समझी। ना, हम तो बेशरम, हाँ, जम्मा बेशरम। फिर जमाई बात ठाक रखे कोई। मैं बेशरम, मेरी छोरी बेशरम, क्यों ल्याए तमी? तो हमने के बेरा था इसी कंचनी लिकड़ेगी या। अच्छा, या कंचनी, चौधरण, जबान संभाल के बोल ले। तो जबान संभाल के तम भी बोले, बहुत होली है। मेरे छोरे कानी आंगली करके बात करी ना, डट जा। छोरा कोई नहीं होगा। डट जा एक बार। बाबू, मैं ना रहूं इस घर में एक मिनट भी। जब करण आयोड़ा की इज्जत करनी ना जाणी तो के जानेंगे? ए, इनका इज्जत सही कोनी। हाँ, थारे लटकैं झंडे। मन्नै डट जा एक बार तू। डट रही हूँ मैं तो। मैं भी तो हूँ आड़े। तू जनानियां सै, तेरी घर में कोन चालती। हाँ। चौधरी साहब। हाँ। बोलण तै पहले बोलण का लक्षण ले ले, के बोलण लाग रहा है। सही बोलूं सूं मैं। बेटी नै घरां ले जाएगा, कै दिन राख लेगा? वो काम मेरा है, जामी है तो मैं राख भी जाणू। फिर ब्याही क्यां तै थी या? इसने न्यू लखण कोन देंदा, बेटी ढंग तै घर बसा ले अपना। नू ब्याही थी, इसका माँ कोनी, तू इसकी माँ बन के रहेगी। तो माँ ए बन रही हूँ मैं तो, इसने बूझिए बेटी बन रही है क्या मेरी? हाँ, बन ली तू माँ, तू रेवड़ी से एकली, तेरे बहू कोन सुना मैं। हाँ। के चाहो, इन्हें बता दे ना। इस घर में रहूं तो मैं लेके जागा। बेटी, चला जाएगा। डट जा तू, तू ये रही इस घर में भी, कोन छोड़ूं मैं। बेटी, तेरा बैग लिया जा। हाँ, बस। आवे है जब बैग ठा ल्या, बैग ठा ल्या। इब तू रही है बड़ी थोड़ी होके इस घर में। चौधरी साहब। मुंह संभाल के बोल ले। आराम से। मैं तो चौधरीपणा एक मिनट में तार दूंगी मैं। मैं इस आदमी तै डरूं हूँ थोड़ी। क्या कर देगी? हाँ, क्या कर देगी? करके दिखा ने। करके दिखा, तन्ने दिखाऊं के तन्ने मैं तारे। डट जा रे। मैंने सोचू जाण दे, चौधरी सै, चौधरी। चौधरी साहब, ये तो मेरा पट गया मन्ने। बात सुन, इस घर तै पां ठा लिया ना, तो उल्टी नहीं पड़ने दूंगा। बेटी। मैं आऊं भी कोन्या। के सुना इसकी? मंजीता, सोच। सुना इसकी लाट साहब की बात है। तो अपनी टूम ने लेके चला जा। लेके जाऊं हूँ, थारे घर में थूकण भी कोनी आऊं। तू क्यां तै बोलण लाग रहा है? न्यू घर तै पैर ठा के ना जाया करे बेबे। ये जाण दे, ये अगले पाछले की शर्म ना रख्या करे, इसी सी। माँ, फिर भी अपने घर की इज्जत है या। इज्जत होंदी ना, तो मैं ना मेरा मुंह खुलवावे, मेरे ऊपर हाथ कोन ठावे या। मुंह खोलण आली तू देख रखी तो सै। तन्ने ठाए हैं, मेरे इस लील के रखे हैं, कोई डांगर के भी कोन मारे। कोनी छुरी मारी, कोन्या काटी तू। जान तै मरवा दे इसने, फिर टिक जाइए। उल्टी तू ये माँ के मारे है। ए, मैं तो सब मारूं थी, चली जाऊंगी नहीं घर तै। मंजीता, तू सुणे क्यों इनकी? चल। चौधरी साहब। ले जाण दे ना, को दिन रह आओगी, सांस आ जा मन्ने भी। या आवे है अक ले जाण दे ना। तेरे पे कितना बोला था? तो क्या हो गया? जुल्म हो गया। रिश्तेदार सै, कह ली तो सुन ले, छोटे बाप के हो जांदे। फिर क्या खातर है घर में तमाशा दिखाणा है? दिखण दे तमाशा। इन्हें खुद नै कोनी बसाणा बेटा, जब या बदी गल है। और बिना बसाणिया बाले के ये लखण होया करें। काल उजड़ता चाहे आज उजड़ जाओ, मेरा कोई आंट कोनी। तन्ने कोई कोनी कह, माणसां मन्ने बेचना पड़े, जवाब मन्ने देना पड़े। उन माणसां ने बेरा कोनी के किसी आ रही है। उनने लग रहे वहां 5 साल हो गए। उनने सब ने बेरा है, फिर लोगां ने स्वाद लेने का मौका मिला है, और वो तम टेम दो। रे बाबू, हम छक लिए थे इस तरह। कोई बात नहीं। हम भी आए चाहते थे, जो अपनी टूम ने ले जा और किते कड़ै जागी। तम जाओ। ठिकाना उठेगा। बोलो भीतर ने। अब तो भीतर नहीं, हाँ। जा बेटा, तू भी कर ले तेरा काम। बोले, एजली बहू का सुसरा, मन्ने मरवा देंदा, आगे टिम उठा दिवा दे रे मेरे, मार देंदी मन्ने, साटणी या। ना, यो जीणा है किमे? हैं? जीणा ना, मन्ने किसे की छोरी बचा दी। उसते ही भुंडा काम सै यो। रूस के भाजेंगी, भाजेंगी सासू। सही ठाणा बैठा दिए भाई। एक आदर का और एक बहादुर का, दोनों थोक बराबर की। ना तो ये चौधरी काम का, ना या बहू और यो हला कौन भाभी, के करे? नमस्ते माँ। नमस्ते बेटा, आ गया के तू? हाँ माँ। और ठीक सै? हाँ ठीक सूं, तू भी ठीक सै? मैं तो ठीक सूं बेटा, के ठीक, मैं ठीक सूं मैं। क्या तो, क्या हो गया? बस के हुआ था बेटा, करम लोट रहे हैं मेरे। तेरे करम लोट रहे हैं? और के? तेरे करम क्या तो लोट गए, के बात होगी? दो जामे, दोनों इसे हो गए। थम तो उड़ै जाके बैठ गया। यो है, यो बेचारा बेबस सै। फिर एक बात बता माँ, काम तो करना पड़ेगा। तो तन्ने याद कोनी आओगे म्हारी? याद तो आवे है माँ, आ गया फिर छुट्टी मिला जब आऊँ भी। इतने इतने दिन माया करे हैं, न्यू भी संभालना चाहिए। मेरे माँ बाप मरे हैं कि जीवे हैं, कोई संभालनिया सै कि ना का। अरे माँ, फोन तो कर लिया करदा, बता दिया करदे ठीक ठाक सै। ना रे बेटा, तू तो एक काम कर ले, मन्ने गेल ले चाल, आड़ै मेरा जी ना लागदा। चल माँ, कौन नाटै तन्ने? आ गया? मैं तो आ गया। माँ क्या तो रोवे है, के बात हो रही है? जी वो तेरा तो चुप नहीं रह जांदा, जाके पानी ल्या दे छोरे खातर। ल्याऊं। सांस ना पाड़ दिए। के बात होगी री माँ? किमे बात कोनी बेटा। जब उदास उदास घणी रहण लगी तू तो। उदास ए रहूंगी, तेरे बरगे बेटे छोड़ छोड़ भाजेंगे तो। अरे माँ, घरां बैठ जाऊंगे फिर? चल जाओ घरे। घरां बैठण की कुण कहे बेटा तन्ने? तो और? कम तै कम महीना दो महीना में चक्कर तो मार लिया कर। मार तो दिया चक्कर है। माँ, 7 महीने हो गए तन्ने गया ने। फिर के बात होगी? लो जी। अगले छुट्टी देंगे जुआं ए तो आऊंगा माँ, घर की नौकरी थोड़ी है सै। ठीक सै भाई, एक काम कर, चाह पाणी पी के अर उल्टा चल्या जाइए, छुट्टी तो तन्ने मिलदी ए कोन्या। देख माँ, दिमाग खराब तो करो ना, के बात सै वा बता दो। भाई, बात या ही है, जा चाह पाणी पी ले और रोटी खा ले, फिर बताऊंगी। ठीक सै माँ, बता दिए फिर। आराम कर ले बेटा। आंदे ही छोरे ने के भड़क देऊं, इतनी दूर तो आया है, ये और टेंशन करके बैठ जाएगा। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। के बात है, खुश कोनी होई तू? खुश कोनी हुई? पागल हो रहे हो के? और ऊपर आगी जब ये? तो ऊपर भी आप ए खातर आई हूँ। अच्छा, फिर एक बात बता, माँ का के हो रहा है? के हो गया? भुंडा भुंडा मुंह कर रही है, कोई बात हुई है के? रहण दो ना, आप के पूछोगे, छोड़ो ना इन बातां ने। मेरी बात सुन स्याणी, मन्ने तो रोटी भी कोनी भावै जब तक माँ की बेरा नहीं पट जाएगा। वा सारी हाण इतनी नाराज रहवै है। अरे तो माँ ने सुथरी ढाल दो बोल भी कोनी बोले मेरे ते। जब आप पूछो ही हो तो बता दूंगी, आपने के बेरा कोनी, आपकी भाभी कितनी चंडाल आ रही है। इब कित सै वा मेरी भाभी? कित हो थी, आपका बाप के घर ने बैठी है। के रोला राला हो गया के भाभी गेल? माँ का मारी उसने, और उल्टा माँ के ऊपर इल्जाम लगा दिए कि माँ ने उसके मारे। उसकी इतनी हिम्मत है, अगर माँ का मार दिए, मैं जाऊंगा उनके घरां और मैं पूछूंगा उसने, माँ के ऊपर हाथ ठा दिया। छोड़ो ने, गई बात। Our new भी, थारे भाई ने उसके घणे मार दिए, पिट छित के गई है घर ने। फिर भी वा के समझानी चाहिए थी। फिर वा के समझाया तो समझा है, कुछ ना समझ में आता उसके। घणी ए समझाई थी कि बेबे पैर ठा के ना जावे। चल कोई बात ना, ले छोड़ इब, भूख लाग रही है मन्ने तो। चलो, रोटी बना के घालूंगी। आ जा भी तो रोटी खुआ लिया छड़ देनी। चर ले इसने, मेरा चुन के रखा है। बाबू। हाँ बेटा। या तो चर लेगी, मन्ने नू बताओ, तम वकील धोरे गए थे, के रहा? बेटा रहा के, मैं तो सारा जा आया, अरे बड्डे तो बड्डे वकीलां धोरे जा आया, लेकिन कोई राह घाट घालदा ए कोनी। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? सब नू कहवे हैं, आजकल लुगाइयां की चाले है, तम मन्ने लेके चालो ने, मैं देखूं दिखा क्यूकर ना चालेगी। बेटी, तन्ने मैं लेके चाल पड़दा, लेकिन मैं हाई कोर्ट ती जा आया। तो बाबू फिर नुए रहूंगी के? तलाक ना मिले मन्ने उसते? वकील नू बोल्या, भाई इसी कोई बात कोनी हो रही जिन्ने तलाक हो जा। बाबू, मतलब मार दिए अगला ने, इससे बड्डी भी कोई बात होनी बाकी है? जी तै मार देंगे, उस दिन गवर्नमेंट तलाक दिवाओगी के? बेटी, इस बात का तन्ने बेरा है और मन्ने बेरा है, लेकिन सरकार कोनी मानदी। तो बाबू सरकार क्यूकर मानेगी? के सबूत चाहिए उनने? घेटी में गूठा दिवा लूं उनके धोरे। ये भाई मैं तो के बताऊं, जो उनने बताई, तो मैं तेरे के बता दी। नमस्ते मौसा, नमस्ते। नमस्ते। हो रही है, नमस्ते। के बात है? के बात के, तू बता, के करणा है? मैं तो मेरी भाभी ले जाने खातर आया। क्यों? कित ले जाएगा? तेरे ब्याही कोनी आ रही, तेरे भाई के ब्याही आ रही हूँ। और जब अगले ने साफ जवाब दे दिया कि मेरे घर ना नहीं बड़ जाएगी, तो किसके ले जाके बाड़ेगा मन्ने? भाभी, छो छो में कह दिया करे है, अर तन्ने बेरा है भाई का छो का भी। ओ, आराम तै, अर नू बता, जिसके ब्याह राखी है, वो ही कोनी आया, तू कित ले जाएगा? एक बात बता मौसा, मैं आ गया, इसमें बुरा हो गया किमे? हाँ, बुरा है। बुरा हो गया। जिसने मेरा मारे थे ना, वो आना चाहिए मेरे घर ने। ए भाभी, लोग लुगाइयां का के रोला होता? ढूंढ बसाना तो हमने ही है। दाऊ रोला होया था, उसने मेरी खाल तारी मार मारे, जब थारे में थे कोई सा ना बोल्या, उरा तक कितनी लुगाई भी उससे कानी बोले थी। वा तो नू कह थी बोल्या, मैं तो बोली थी भाभी कानी, भाभी ना सुनाई करती बोल्या। सही कह है, मेरे तो बहरी हूँ मैं, मन्ने के क्यां का बेरा है, कौन के बोले अर कौन के ना बोल्या। मेरा बाबू गया ना, जब भी जिसी बोले थी, उसे आच्छी ढाल सुनी थी। अरे एक बात बता दे मौसा, तू भी ऊंचा ऊंचा बोल था, बतावा था मेरा बाबू भी। के बताओ था? अच्छा इसका मार राखी और बोलो भी ना। लोग लुगाई का होंदा जांदा रहा करे से। सुन राखी है। ढूंढ बसाना। एक काम करे, अपना रास्ता ने। अरे बेटी, तू इसी बात क्यों करे इसते? मेरी भाभी से बात तो करेगी। तेरी भाभी पाछे हुई थी, पहले छोरी है मेरी। फिर के बात होगी? ये तो म्हारा घर की भी शान से। थारे तै रिश्ता मेरा उस दिन खत्म हो गया था, जिस दिन तेरे भाई ने घर ती जान खातर कह दी थी कि उल्टी मेरे घर में ना बड़ जाइए। आज मेरे घर ने हूँ और मेरे घर ने खड़ी हूँ। जिसी बेइज्जती तमने करी थी ने, अगर नू चाहवे है उसी बेइज्जती ना करूँ, तो जाता रहूँ रे ते। फिर तू एक काम कर ले भाभी, हाथ मैं जोड़ू सूं, तू कर ले बेइज्जती। जब बेइज्जती तै ढूंढ बसदा हो ना, मैं तो बेइज्जती तै मैं भी राजी सूं। जब कोई अगला अपना ढूंढ बसाणा नहीं चाहता, तो कित लेके जाओगा तू मन्ने? एक बात बता दे भाभी, बिना उसका किमे पूछे मैं आया हूँ के उरे? इब तू न्यू बता दे, न्यू चल जाएगा, धक्के मारूं? मौसा, धक्के मारण वाली बात सै के? बेटी, तू जा। हाँ, ये मेरे तै बात करी बे। हाँ, इब तू बता दे मौसा। कोनी भेजूं, बोल इब आगे। ये जिद्दी वाली बात नहीं। हाँ, जिद्दी है। चल दे। बात लग रही है। तू चल दे। अरे जा। हाँ भाई, जा आया? जा आया बाबू। काढ ली मन की। फिर इब के करूँ भी, जाणा तो था, मखा मान्ने जांगे ले। तो किमे बोल्या भी होगा बेटा वो? बोल्या के माँ, वे तो ना मुंह पर माखी भी कोनी बैठण देंदे, सारे पाड़न नै आवैं सैं। कहूँ थी मैं, घणा घटिया आदमी है, उसका बाप बेकार सै। मन्नै भी न्यू लागै सै। वो तो चढ़ा रहा है घणा उसनै। मैं तो हाथ पैर पकड़ के हार लिया उड़ै। क्यां तै पां पकड़ै था? उसकै सिर नै आ जाएगी जब आपणे भेज देगा। कितने एक दिन बेटी बैठी रहा करै बारणा बाप के। एक बात बता माँ, बस जावै ढूंढ। सोचां तो हम भी न्यूए हां, पर वा तो ना सोचदी। जै घर बसाण आली होंदी ना, तो आपके बाप नै कोनी बुलावै। अर हमनै देख ले, सासू आपां पिट भी लिया करदे, छित भी लिया करदे, टूक भी ना दिया करदी टाइम तै तेरी दादी। अरे तेरा आला टेम और था, इब वो टेम कोनी। मैं कहूँ था न्यू के टुकड़ा खा लो, मेरी तो चाली ए कोनी। तेरी दादी सब क्यां के ताले राख्या करदी, अर इब खुले खाले मिलैं हैं ना, जब बेरा लागै सै। के करां मेरी माँ, अर भाभी भी कोनी मानी, मैं तो जा रहे। हाँ। वो कोनी मानण देंदा ना। वो ही तो चढ़ा रहा उसनै घणा सिर पै। बाबू। तड़कै तारीख सै। ताऊ नै तो मैं कह आया, राम सिंह नै कह आया, पप्पू नै कह आया अर खेमे नै कह आया। ठीक सै भाई। तो एक काम करिए, सांझ सरपंच धोरै जा आइए। अरे सरपंच तै तो कह आऊंगा मैं, मैं तो हमने रोया था ना, मेरी कोई नहीं मानी। कै एक बार रोवैगा इब हमनै तू? तो के करूँ इब? थारे ऊपर जोर चल रहा है मेरा, उड़ै जाऊंगा, गाम जुड़या पाऊंगा, किस किस नै जवाब दूंगा मैं? बाबू, किसे तै कोई जवाब देने की जरूरत ना है, केस कर राख्या उननै, कानून बात करेगा इब, मेरे तै भी और उन तै भी। ठीक सै भाई, मेरी तो चाली कोनी, आखिर में थाने पंचायत माँ बेटा करवा के रहे। म्हारी चालै थी के? म्हारी चालै ना तो उसनै थाने में पां कोनी टेकण द्यूं रे, बावला ना होवै घणा। वो बहू नै बदी घाल राखी सै। माँ, इसमें अपनी कोई गलती कोनी, किमे तो दिनां के फर्क सै, अर किमे सही इसे बाबू है, उसने आपके छोरे का कोनी बसण दिया, देखा कोनी के उस गूंगी आली बहू का क्या हाल कर दिया था उसने, बेचारी ने दूसरा ब्याह करवा के पांडा छुटाया। बेटा, जिस घर में बेटी के माँ बाप की चलेगी ना, वो कदे घर कोनी बसै, अपनी बेटियां का बसणे कोनी दे। और माँ, छोरी नै तो शिक्षा माँ ही दिया करे। माँ उसकी बचपन में मर गई थी, शिक्षा देणी आ बाबू सै। इन्ने लखणां तै मर गई होगी यो। हाँ, बस यो रोळा है। अरे इस बात का मन्नै बेरा है, वो बाप कोनी, वो बतंगड़ा सै, फिर करां के? आड़ै घर में ही बरांडी रोणे ना रो, ना कलेश बधाओ मेरे घर में, जाके कोर्ट में बात कर लियो। माँ, उड़ै भी आदमी ए जा हैं, वे के फांसी तोड़ेंगे फिर? भाई बिगड़ै तो किमे कोनी, पर इन्ने बाप बेटा का मुंह तै लिकड़ै है, डरदा है उन तै। मुंह तै साचा लिकड़ै है, तन्नै कोनी बेरा, सात पीढ़ी थी कदे थाने तहसील कोनी होए। अरे चौकी थाने सब किमे देख लिया। तेरे बाप दादा ने कदे ना देखी होगी ना चौकी थानी। हाँ। इब देख ले तेरे बहू का राज में। हाँ, तेरे राज में देखे, तन्ने दिखाए रांड क्यों खामखा कलेश करवाण रही घर में। बाबू, अपने घर में रोळा क्यों करने लग रहे हो? घर में रोळा करने आ बैठी कली आ रही, किसे की मानना कोनी। नाक पे माखी कोनी बैठण दी, क्यों साची कुहावै मेरे पे? हुक्का पी ले बैठक में। बेटा, तेरा बाप ने मेरी कदे सुनी सै, जो इब सुनेगा? इसका तो वो काम हो रहा है, सारा घूम फिर के बात मेरे ऊपर ल्या के छोड़ दे है। तेरी दादी ने जीण कोन्या दी मैं कदे भी, इब बात मारै सै यो। ना तो कदे तेरी दादी का सुख देख्या मन्नै, अर ना तेरा बाप का, अर बहुआं का भी कोनी सुख मन्नै तो। मन्नै काले चाब रखे हैं। ना लिकड़ जाऊं इस ढूंढ तै किते। यार, ढळदी बळदी छाया है, कोई कानून ना, कोई कानून ना। अरे मेरे ऊपर क्यों ढालै सै सुसरी आग लगाणी? ए माँ, दिनां की करड़ाई सै या, टल जाएगी। ठीक। लेकिन इन्हें हंसी हंसी टालो, न्यू गुस्से में तो दूणा नाश होगा। तो एक काम कर भाई, वो भोली आला सिल्लू की गाड़ी कर आ पिकअप। ठीक सै भाई। आदमी आऊं कोनी। ठीक सै, जाऊं। 20-30 आदमी तो ले जाने पड़ेंगे। हाँ, जावांगे इतने एक तो ले। हाँ, तो जा आ बेटा। जाऊं भी। और उड़ै घणा फालतू बोलण की जरूरत ना, उन्नै कह दिए मैं तो घर बसाऊं हूँ जी। या ए कोना डटदी, हर रहा। राम राम मेंबर साहब। राम राम। अजय, राजेश। आगे। ठीक सो? हाँ, ठीक ठाक। सुणा। बढ़िया है। किस तरह आणा होया आज? बस एक म्यास ही देखूं था। अच्छा। थारा गाम में यो बोदा है, इसके देखी है। अच्छा। थोड़े पीसे मांगा था अब्बल है, फिर कोनी समझ में आई, हाँ और देख लेंगे। कोई ना, और देख। इब तो बैठे बन गए, सुनी है। हाँ, बस ले, फिर कोई खड़ा होया कोनी, मोहल्ला आले ने ले गए इसमें, मैं तो मखा चलो। हाँ, सही आदमी उन्होंने बैठा बनाए दे हैं। फिर भी दूसरा न्यू सोचा भाई, बनना सु कोनी, क्यों खड़ा हूँ, ज्यादा कोनी खड़े होंदे। मेन चीज तो वार्ड के ऊपर हो ना। हाँ। वार्ड जिसने चाहोगा वही बनेगा। ये आजकल गवर्नमेंट ने वार्ड बंदी कर रखी है। मैं तो न्यू कहूँ हूँ, यो म्हारा गाम की छोरी ब्याह रखी है पवन होर के। हाँ, हाँ। तन्ने बेरा है, जयप्रकाश बदमाश आदमी है। कहूँ उसती, मानने कोनी। तो तै किमे समझा समझ, खामखा रोला माचे है रोज की रोज, ठीक बात कोनी यार। तो समझाया तो उसती जा है ना, जो समझदा नहीं हो। ये पवन रहे, वो तो गोबर के आदमी सै। इब कब पंचायत होली, तै भी आया था। इब न्यू बता, थाने तहसील करे, पहले मुंह न करे। पंचायत में भी 20-20 लाख रुपये मांगे, न्यू के पीसे दिए जा। तो या तो मन्ने तो पहले ही कह दी, बड़ी आदमी कोनी। तो वो तो उनने तो इब कह देंगे, वो तो इब लेण ने तैयार है। अगले घाल ना जिब तो, वो तो तैयार बैठे हैं। काना में बात मन्ने काढ़ी थी। मखा देख ले, छोरी किसकी घरां रही है, घालणी सै। बोला, ना, न्यू कोनी घालूं। नासां में धुम्मा दे घालूंगा। नासां में धुम्मा किसी का सै? ये तो सब कहने की बात हो। छोरी का घर माँ बाप उजाड़े। अगर जब माँ बाप उसने बढ़िया शिक्षा देगा ना, तो घर उजड़े ना कोनी। या बात आपे जाणा है, तै जाणा है, लेकिन जयप्रकाश को समझ में कोनी आंदी। वो तो न्यू सोचे मेरी बेटी घर बसाऊं, न्यू बोला तो उजाड़न लाग रहा सै। न्यू घर बस्या करेंगे। बेटी ने जो माँ बाप सह देगा ना, उसका घर कदे बसे ही कोनी। तो उसका इलाज तो कोनी, यो आदमी तो मानने कोनी, मन्ने कई बार समझा लिया। तो इन्हें बता, तो इनने के कहा, ये तो इनने जिस ढाल कहा, ये तो उसी ढाल तैयार सै। अरे ना तो ले, मैं फिर कह दूंगा, ये तो चले जाएंगे ल्याणे। ल्याण चले जाएंगे, जाके थोड़ी नरम बात करें, उसको ठंडे छिटके मारें, के बेरा मान्ने जा, न्यू ही कहूँ मैं तो। तो वो तो नरम ही करे हैं, वो कोनी करदे, ताता तावला भी वो ही हो है। वो तो है, फिर उसका इलाज तो यो ही है, और कोई इलाज तो कोनी। चलो ठीक सै, कोई बात कोनी, करांगे ले, वहाँ भी। म्हारे तो सारी दुनिया ही गेला लाग ली, यो भगवान तो लागे रहा था। इब के हो गया माँ? ए रांडां ने जमा ए शर्म कोनी आंदी। पैर छोड़ रख्या था, दाणे छोड़ गई थी मैं, मखा घाल ले जाएगी पाछे, ठा लेगी, अड़ खाई रांड। किमे बन्नो ने कोन जीण दे रखे, मेरा तो उआ दिमाग खराब हो रहा है। कोई ना माँ, टेंशन ना ल्यो। अरे एक बात बताओ आप, कल बाबू होर गए थे, के रहे उड़े? के रहा था बेबे, तेरा बाप ना आज लग मेरे ती कोई बात बताई हो तो ही बतावे, ना वो टिंगर बतांदा, वो ए गया था गेले। कोई सा का मुंह माथा न्यू नहीं फूकदा, अक माँ उड़ा या बात होई है, मेरा कालजा डट जा, लिकड़न न हो रहा है जमा। माँ एक बार बूझ लेंदे थारे बेटे ते, वे तो बता ही देंदे। वो बता दे तो मेरा भड़क होवे ना कोनी अरे। कोई नहीं माँ। खून पी लिया इस औलाद ने भी, किमे तो बन्नो ने पी लिया, किमे औलाद ने पी लिया। ठीक है, मेरा तो जीना हराम हो रहा है। भगवान ठांदा भी कोनी मन्ने तो, मेरी माटी छंगवा ली। कोई ना माँ, क्या तो ठाओगे इब्बे। ए, बस छक ली मत इसी जिंदगी ते। ए माँ, न्यू ना बोल्या कर, छिक ली। हम किसके लागांगे तेरे जाए बाद में? ए, जी लियो, के मैं न्यारी आड़ा ईद का चांद सूं। म्हारी खातर तो ईद का चांद ए है। अम्बा, सारी दुनिया छकी पड़ी, जिसका ब्याह यारी में वो ही छक रहा मेरा तो। थम तो आपे छकोगी, दो दिन पाछे तू भी कहण लाग जाएगी। बाबू कोई छिक कोनी रहा, वो तो मजाक में कह दे है तने। उसके मजाक मजाक में इसी इसी बात कह दे है मन्ने वो, अक मेरा भीतरले मजाक लागे। सदा इसने ये खटेबे रचे हैं मेरे गेले। कोई ना माँ, चल आजा बिरसम काट लेवां के। आ काट लेवा बिरसम, तू मैं ठुआ लूंगी तने, चल। मैं ये करे हूँ, एक थोड़े दाने पड़े हैं, ये बाहर हूँ, इसने बरसाया हूँ। रांडा ना कर लिए सारे काबू में। या मशीन इसी लगाई थी कि मैं बन्नो ने छाती फूक ली, ना तो सारे दाने ढंग ते लिकड़े। अरे, सारा तो नाज का नाश हो गया। नू न थाने तसल्ली हांडे जावां धक्के खांदे, रुपया लागर बेइज्जती हो लाग रही, बेशरम वा। चाचा, न्यू कहा करें, आदमी ने अपने कर्मा की सजा इसे जन्म में मिल जाए है। तू आज इतना बीमार हो रहा है ना, ये तेरे कर्मा की सजा है, तन्ने उनके लिए अति कर रखी है, ज्यादा है। राजेश, भगवान ने तो मेरा आगे ले रखी है, कम तम तू तो ना बोल ले। मैं के गलत बोलूँ हूँ? जो बात होई है, वही बोलूँ हूँ। नू बता, कितना बुरा बनेगा? सारा गाम तो बुरा हो रहा, सारा गाम में न्यू रिप जाए, प्रकाश इसा आदमी सै, नू सै, नू सै। अगले में कोई कसूर है कोनी। भाई, बेरा मन्ने कसूर कोनी, लेकिन छोरी की मोह में आके उनके लिए मैंने अति कर दी। बटेऊ का मन्ने धक्का मारया, सुसरा का मन्ने मारया, उसका देवर आया था, धक्के मार के वो काढ दिया। तो गलती है नी यार। अर नू देख ले, तन्ने तेरे छोरा घर उजाड़ दिया, तेरे कारण है, इस सख्त रवैये के कारण गाल दे के बोल हंस जाते हैं। वा बहू रूस के चली गई अर तेरा छोरा देख कित कित हांडै सै, घरां कोनी बड़दा। भाई राजेश, मैं एक बात कहूँ हूँ, ये मैं केवल कई दिन का हूँ, किस तरह करके इस छोरी नै घलवा दे उड़ै। या ए बात मैं समझाणा था, या ए समझ में आगी तो फिर रह भी के गया। क्यों, नू कहा करै बेटी किसे घरां रही है, एक ना एक दिन जाणा ए पड़्या करै। बेटा, इब तू देखण लाग रही है तेरे बाप की हालत, के बेरा महीन्ने का हूँ, 6 महीने का हूँ। बेटा, मैं तन्नै हाथ जोड़ के कहूँ हूँ, तू अपने उसे घर में चल जा। बाबू, हाथ ना जोड़े, मैं चली जाऊंगी, जाण नै कोना नाटते। भाई, इतना बता दे, वे सुधर गए कि ना? वो बिगड़ कित रहे थे, थारी नजरां में बिगड़ रहे थे, नहीं तो वो तो सुधरे सुधरे पड़े हैं। नू तो देवता बरगे आदमी। बेटा, गलती भी अपनी ए थी, तेरै थप्पड़ मार दिया अर मैं तन्नै ले आया, जै उड़ै समझा देंदा ना, तो बात बिगड़दी ए कोनी। तो बाबू, इतनी तो उननै भी समझनी चाहिए थी। भाण बेटी तो उनके भी होंगी, उनकी छोरी कै कोई मारै तो के उननै छो ना आवै? तो नू कोनी मारी, कसूर था तेरा जिब बीमारी होगी, नहीं हो तो हाथ ए कोन ठावैं किसे पै भी। मन्नै बेरा है उनके घर का। बेटा, नू कहा करै, आदमी किमे कह दिया करै, पर लुगाई घर बसा करै, इली जली उठ के भी। पहली बात तो तन्नै कोन सोची छोरी, दूसरी बात चाचा नै कोन सोची, उनके सिर पर चढ़ गया। जो ओड़ै समझाया वा तन्नै, अच्छी बात कोनी, रहण दे, कोई बात कोनी। भाई राजेश, जब या 6 महीने की थी, इसकी माँ मर गई थी, मैं नू सोच्या करदा, अक छोरी नै कोई कमी ना हो, बस इस भाव में आके ना गलती होगी मेरे तै यार। इंसान गलतियां का पुतला हो है, होंदी ना उस पर गलती तो, लेकिन गलती नै सुधार ले ना, वो आदमी हो है। आज सुधारण का टेम है, सुधार ले इस गलती। राजेश, मैं कोर्टां में, कचेरियां में, बड़े बड़े वकीलां कन्नै सारा हांड लिया, फेर मेरी कित्ते सुनवाई कोनी होई। इब रह्या पया मैं बीमार हो गया, अर नू सोचूं काल नै मर गया, तो छोरी का के होगा? जो कुर्सी बैठ्या है ना न्यायाधीश, बहुत पढ़्या लिख्या और बहुत समझदार आदमी हो है। उसनै बेरा है के गलत सै अर के सही है। ज्यादा दिन आज तक सहारा कोनी मिल्या, निराशा मिली है। मैं तो नू कहूँ हूँ, उननै बुला ल्यां हाँ, घरां तो ले जा कोन तू, किते बीच में बुला ल्यां, किते पार्क पुर्क में बुला बैणी। नू तो वहाँ आ जाएंगे, नू तो थाम आ जाइयो, सुलह करवा देंगे, ले जाएंगे इसनै। जो तू कहेगा ना, हमनै तेरा फैसला मंजूर है। तू कहेगा, उड़ै हम बाप बेटी आ जावांगे। मेरा कोनी, फैसला थारा है। तेरा मन साफ हो, अक मन्नै छोरी घालणी है, आदमी बढ़िया है, तो कदम ठा। के बेरा उनका फोन आ गया हो। हाँ, तो उननै कह दे, अक मैं राजी हूँ और घाल दूंगा। ना, यो तो और किसे का। बेटी, के देख, तेरा भाई आ रहा, चा चू बना दे के। एक बात बता स्याणी। के? इन कतरां गेल लगी रहेगी ये? खातर कोन्या, ब्लाउज का कपड़ा है यो। अरे एक बात बता, इन हाथां नै भी आराम दे ले। सारी हाण इनके गेल लगी रही है। तो काम करणा पड़ेगा, थारे धोरै बैठी रहूं? एक बात बता, कमाण खातर मैं सूं नै, तन्नै के मतलब इस बात तै? उस चाचे की छोरी का ब्याह है और उसका ब्लाउज तैयार करके देणा है। स्याणी, ब्याह भी होंदे रहेंगे, टेम सै मेरे धोरै, दो ही दिन का बस। जांदा रहूंगा फिर मैं। बस यो ब्लाउज तैयार कर दूं, फिर थारे धोरै ही बैठी हूँ। देख, तेरे तै के कहनी है। हाँ बोलो आप, मैं सुणन लाग रही हूँ, बताओ। सुन, माँ बाबू कित जा रहे हैं? घरां कोई कोनी के? बाबू तो चाचा रामफल कै जा रहा है और दो चार आदमियां नै कहण जा रहा है। क्यों, भिवानी पार्क में बुला रखे उस बन्नो नै, और माँ सत्संग में जा रही है, शनिवार का भंडारा है। फिर एक काम कर ले, प्रेस घालनी है, चल भीतर। वो मैं अपना आप घाल दूंगी, थम डांगर बांध आओ जाके। ठीक सै, बांध के आऊँ हूँ। जब देखो रोमांटिक होकर बैठ जाएगा। राजेश, घणी देर हो ली, आए तो कोनी वे। उननै आपकी गलती का एहसास हो रहा है, वो आवैंगे, जाम जूम फंस गए होंगे, पहुंच जाएंगे। चाचा, वे कोनी आवैं, वे बणावैं दुनिया नै पागल। चल लो आपणे। तो चुप रहेगा। विश्वास दे रखा मेरे ते ही, आवैंगे। ये आ गए, आ जाओ। राम राम जी, राम। बैठ जाओ। आ जाओ, बैठ जाओ। बोलो इब। चौधरी साहब हैं, बोलणा तो के है राजेश, अच्छा भला बेरा है, सारे धक्के तो हमने खा लिए अर हमने भी, बेइज्जती में कोए कसर कोनी रही। अर एक बात तो चौधरी साहब, ये थाने, तहसील, कोर्ट कचेड़ी, इनमें कदे भी किसे के फैसले कोनी होए। फैसला यो परिवार, यो भाईचारा ही करया करै। बेइज्जती करवाण में तन्नै भी कसर कोनी छोड़ी, म्हारी भतेरी बेइज्जती होई है। कदे भी म्हारे बड्डे बुढ़ियां नै थाने तहसील कोनी देखे, तमने दिखा दिए। अर एक बात और कहूंगा, और भाज ले कितना क भाजेगा, आखिरी में फैसला आड़े तो होगा, यो भाईचारा करेगा। अर बेटी तेरे ती कहूँ हूँ, कदे न्यू सोचै कि भाई आड़े यो सारा भाईचारा बैठे है, दब जाओ, भतेरे दब लिया मैं। लाडो, तेरे मन में पाप सै ना, तो बेशक तलाक ले ले, अर जै सै मन साफ, तो तेरा घर बसा ले। बाबू, गैल नै जो गलती होई ना, वे नादान बुद्धि में लगा लो, चाहे कोई गैल नै शिक्षा देणी है ना था, उनके कारण लगा लो। मैं उन गलतियां की माफी चाहूँ और अपनी जिंदगी की एक नई शुरुआत करूँगी, जिसमें है ना, मैं थारे तौर तरीका तै चालूँगी, ज्यूकर तम कहोगे ना, सारे काम उसे ढाल करूँगी। शाबाश बेटी, ये हो हाँ घर बसाऊ बात। आज जो तन्ने बात करी है ना, ये बात अगर तू आज तै एक साल पहले कर दिया, तो यो काम ए कोनी होना था। ना तो इसने जो सै किमे कोर्ट कचेड़ी देखणी थी, और ना तेरे सुसरे ने, और ये घर दोनों बसे के बसे रह जाना। और मैं तो नू कहूँ हूँ, इब भी तेरे में बुद्धि आ गई ना, तो या बहुत बड़ी बात सै। और पवन, कोई बात कोनी, बिन माँ की बेटी सै, हो जाया करै बाळकां तै गलती, बिन माँ की बेटी सै, कर दे माफ, कोई बात कोनी। चलो, किसी बात कर रहा है, माफ करने के फांसी तोड़ांगे, बस समझाणा ए है। और समझा के देख लिया, घर बसाओ तो बड़ी अच्छी बात सै। मैं कोना राखूं बाबू, मन्ने बेरा है या किस टाइम रंग बदल जा, लुगाई का कोई भरोसा कोनी हुंदा। बाबू, भाई ठीक कहण लाग रहा है। मैं उड़ै तै माफी मांगने गया था घरां, तो उछल उछल के आवै था मेरे कानी भी, धक्के मार के काढ्या था इन्ने मैं। चुप हो जाओ। पाछली बातां पे झाड़ू मार दो। इब आगे के करना है, किस तरह बसना है, उस पै आओ। ठीक कह रहा है, गलत कोनी कहंदा, समझ जाओ तो हमें भी। और चौधरी साहब, नीची नाड़ करे बैठे हो, मन्ने लाग्गै है पछतावा तमने हो लिया। फिर जो तमने कह राखी है नी, ये बाळक वे दोहराण लाग रहे हैं, किमे न्यारी बात कोनी। बड्डा बडेरा माणस नै बोलण तै पहले सोचणा चाहिए, अक मैं के कहण लाग रहा हूँ, के नहीं। बाबू, ताऊ नै और शर्मिंदा क्यों करण लाग रहे हो? गलती मान तो ली इनने। बेटा, शर्मिंदा कोनी करदा, समझाऊं हूँ चौधरी साहब नै, आगे गलती ना करेंगे। चौधरी साहब, आपने समझाया और मैं समझ गया। मैं रपिये नै सबकी मान्या करदा, मन्ने कोनी बेरा था अक भाईचारा और रिश्तेदार भी किमे चीज हो हैं। आज मेरी सारी समझ में आ गई और मैं हाथ जोड़ू हूँ, सारी गलतियां की माफी कर दो। चौधरी साहब। ठीक सै पवन, कोई बात कोनी, चलो कर दो माफ। हाथ कोनी जोड़्या कर, गले मिल्या कर। ठीक सै बाबू। और बेटा, इब 8 दिन सुथरी ढाल रहना है, कदे कोई शिकायत का मौका ना दिए। चिंता ना करे बाबू, इब ते भतेरी इज्जत खराब हो ली, आगे तेरी बेटी तेरी इज्जत पे कोई दाग कोनी लागण दे। ठीक है। चलो। ठीक सै। घरां चलां। चला फिर। आ जाओ। हाँ, ठीक है।